साथियों अस्सलाम वालेकुम। मुझो नालो मुखड़ी सोलंगी है। ऐं 7वीं क्लास में पढ़ा थी। अॼु पंहिंजे स्टाइल थी अचण जे लाइ अवां सभिनी खे भलीकार चवां थी। अॼु मुंहिंजो स्टाइल आहे सेल। हयातीअ जो एको आहे जीव घरड़ो, बिना आहे नंढड़ो, बिना आहे ज़रड़ो, अखियुनि आम सां ई ॾिसी न आहे सघिबो, खुर्दबिनी आहे जी में आहो ॾिसबो, अंग्रेज़ी में इनके सरबो सेल हैरत कदाई कंदो खेल आहे, पर्दो मरकज़ ऐं सेल वाल इनके, साइटोप्लाज़म में वॾा खाल इनके, थी बिलियन ऐं ट्रिलियन में ॿिए जा साथी, तॾहिं था बणाइनि मुकमल हयाती, किथे ही अकेलो हिकिड़ो ई मिसकिन घुमे थो ख़ुशी सां थी यकीन गमगीन। साथियों तव्हां ॾिसंदा हूंदा केॾियूं वॾियूं वॾियूं बिल्डिंगियूं हिकु बुनियादी सिर सां ठहियल आहे। उनजो मतिलबु थियो त वॾियुनि वॾियुनि बिल्डिंगुनि जो बुनियादी एको सिर आहे ऐं जानदारनि जो बुनियादी एको सेल आहे। अचो त ॾिसूं सेल कीअं ठहियल आहे। पहिरियां ई सेल जो आहे ही सेल मेम्ब्रेन याने सेल जो पर्दो ही गरड़े जे चौधारी हिकु क़िस्म जो सन्हेड़ो नीम सोरागदार त हूंदो आहे। नीम सोरागदार त हुअण करे उनमां के शयूं गुज़री सघनि थियूं, पर के शयूं नथियूं गुज़री सघनि। उनखां बाद आहे साइटोप्लाज़म जेली जहिड़ी शइ हूंदी आहे जंहिंमें केतिरियूं ई केमियाई शयूं मौजूदु हूंदा आहिनि। साइटोप्लाज़म में केतिरा ई केमियाई अमल थींदा रहनि था। समूरो घरड़ो साइटोप्लाज़म वारी जेली सां भरियल हूंदो आहे। हिन में न्यूक्लियस ऐं के ख़ाली जायूं या खाल पिणु मौजूदु हूंदा आहिनि। ही ख़ाली जायूं हूंदियूं आहिनि जिन में हवा पाणी या खोराकी ज़रड़ा मौजूदु हूंदा आहिनि। ही ख़ाली जायूं तमामु नंढड़ियूं ऐं घणे तइदाद में साइटोप्लाज़म में मौजूदु हूंदियूं आहिनि। न्यूक्लियस मरकज़ घरड़े में थींदड़ सभिनी केमियाई अमलनि खे पंहिंजे इख्तियार ऐं ज़ाब्ते में रखंदा अचनि था। हिन में क्रोमोज़ोम्स बि मौजूदु हूंदा आहिनि। क्रोमोज़ोम्स ही धागनि जहिड़ा हूंदा आहिनि जेके वालिदेन खां कंदसि औलाद में मुंतक़िल थींदा रहनि था। इन्हनि में केमियाई हिदायतूं ऐं इशारा पिणु मौजूदु हूंदा आहिनि जेके घरड़ा ठाहिण में घुर्बल हूंदा आहिनि। ही घरड़े जे अमलनि खे पंहिंजे ज़ाब्ते ऐं इख्तियार में रखंदा अचनि था। साथियों अवां सभिनी जी महिरबानी।